का हो क्रिकेट प्रेमी लोग, आज के मैच में भारतीय महिला टीम बांग्लादेश के 5 विकेट से हरा के सेमीफाइनल के उम्मीद जिंदा रख लेलस। मैनचेस्टर के ओल्ड ट्रैफर्ड मैदान पर खेलल गईल एक रोमांचक मुकाबला में भारतीय टीम शानदार प्रदर्शन कईलस आ फैन लोग के खुश होके के एक और मौका दिलस। दोस्त लोग, पहले बल्लेबाजी करत बांग्लादेश टीम 20 ओवर में 8 विकेट पर 136 रन ही बना पौलस। भारतीय गेंदबाज लोग इतना बढ़िया गेंदबाजी कईलस कि बांग्लादेश के बल्लेबाज लोग फुल के रन ही न बना पौलस। एक तरफ बल्लेबाजी रन बनावे की कोशिश करत रहे तो दूसर तरफ भारतीय गेंदबाज लोग कहत रहल कि बहुत दौड़ लीलस, अब पवेलियन जाके आराम कर लेस। 136 रन के लक्ष्य सुन के भारतीय फैन लोग कहे लगल, भाई ई त मोबाइल के पासपोर्ट से भी छोटा टारगेट बा। अब भारत के ई पारी शुरू भ गईल। मैदान पर आई बड़े धमाकेदार बल्लेबाज शेफाली वर्मा आ भाई लोग शेफाली आज पूरा तूफान बन के उतरल रही। जौन गेंदबाज गेंद फेंकत रहले, शेफाली ओ गेंद के सीमा रेखा के पार भेजा रहल। कभी चौका कभी छक्का। बांग्लादेश के सोचत होइए हम गेंद फेंक रहल बानी, ना कि प्रैक्टिस करवा रहल बानी। शेफाली वर्मा 34 गेंद में 53 रन के शानदार पारी खेलली। यही पारी में उ बांग्लादेश गेंदबाज आक्रमण के पूरा हिला दिलस। जौन समय शेफाली चौका मारत रहे, आहे समय भारतीय फैन लोग टीवी के सामने कहत रहे, रुकी मत दीदी, आज पूरा मैच खत्म करके ही जाए। भारत बाकी बल्लेबाज लोग बढ़िया साथ दिलस। रन रेट इतना तेजी से हिल गईल, स्कोरबोर्ड वाला कहत होइए, भाई धीरे रन बनावा, मशीन गरम हो रहल बा। अंत में 16.5 ओवर में 137 रन बना के मैच 5 विकेट से जीत लीलस। जैसे रन बनल, भारतीय फैन लोग खुशी से झूम उठल, कहे कि एक जीत के साथ भारत सेमीफाइनल में पहुंचे के उम्मीद अभियो बरकरार बा। आज के मैच के सबसे बड़ा हीरो शेफाली वर्मा रहल। 34 गेंद में 53 रन बना के वो साबित कर दिला कि बड़ा मैच में बड़ा खिलाड़ी कैसे खेलल जाला। तो दोस्त लोग, रउआ के शेफाली वर्मा के ये पारी कैसन लागल कमेंट करके जरूर बताइए। अगर वीडियो पसंद होके तो लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करना न भूली। फिर मिलब नया क्रिकेट अपडेट के साथ। तब तक के लिए दोस्त, जय हिंद, वंदे मातरम। मिलते हैं दोस्त एक नए क्रिकेट अपडेट के साथ बहुत जल्द।